हेलो जी, राम राम सा, welcome to my YouTube channel Tamanna Kumawat official. तो आज मैं जा रिया हूँ अबे, मतलब अबे जा रिया हूँ आईफोन हवल करवाने। हाल तो आईफोन निकाले भी कोनी, पहले निकालूँ आईफोन। फोन चार्ज में लगायो हूँ, चार्ज में लगानी भूल गई, तो मैं के थोड़ो बहुत कर लूँ और चार्जिंग हाथे ले लूँ। और हिमू ने कर रिया रेडी इन पापा, वो भी नाटक करे, एक झापट ठोकूँ, बाकी की नी करे इने। छोरी ने हुलाई हूँ दिया ने, पर वो बोबाड़ा करे, जो शायद उठ भी सके। तो धिया ने नींद आवान दी, धिया अबे 1-2 घंटा हुती रही, मालिश करने सुलाई दी। और मंजू राखी धिया ने जित में फोन ठीक करवाए ना आऊँ, 1 घंटो तो लागे मिनिमम, 1-2 घंटा लागेला जाए ना आऊँ। तो बारिश भी अब खत्म रह गई और तावड़ो भी निकल गयो, मौसम साफ रह गयो, तो अबे जाऊँ। तो देखो इतनी बारिश आई थी कि अठे तालाब भरीज गो और रात रा तो फुल भरीज गो तो पानी, अबे तो खत्म रह गो। तू गाड़ी में मत बैठना। ये छी छी, देखो इतो कीचड़ भरियो तालाब। ये भाई। तो देखियो घर कन की तो तालाब भरीजोड़ो। तो आईफोन ठीक कराऊँ जावा और जस्ट चार्ज में घालियो के थोड़ो आईफोन हालियो, तो हालियो जण मैं कई करियो फटाफट इंस्टाग्राम ड्राफ्ट वीडियो तो एक वीडियो पोस्ट कर दी मैं कि यार चालियो फोन जो वीडियो पोस्ट कर दी। तो वो है हनुमान टेम्पल, हनुमान जी मंदिर, ताड़बंद हनुमान टेम्पल। तो बहुत जणा पूछे कि आपरो घर कठे आयोड़ो, तो मारो घर अठे आयोड़ो हनुमान टेम्पल है, वणा हनुमान टेम्पल रे कने ज मारो घर आयोड़ो है। आज कई वार, शनिवार है नी? हाँ, हाँ। जणू आज मंदिर में भीड़ है। शनिवार मंगलवार मंदिर में भीड़ रेवे, हनुमान जी मंदिर में। थोने ठा है, हाल दिया ने लाया पछे एक बार भी हनुमान जी मंदिर नारियल नी चाढ़ियो, नी दर्शन कराया दिया ने। हिमांश, हिमांश, तू तो की बोल रहा है? हाँ? थाने नी कहूँ, थाने कहूँ जण लड़ाई रह जाए ना, हिमांश ने कहूँ। ए हिमांश, तू तो बोल, तू गुंगो गुंगो मती रह बेटा, बोल की तो। नींद आवे? हिमू नींद आवे? ले आजा, लारे आजा। स्कूल जा, बोतल धके दे दे पापा ने। आ बोतल पापा रे छू भी। बाय, हिमू बाय। अबे ये जावा आपा। पानी, पानी करे जो पानी गळा बंदी हुई है। एक दिन पानी, पानी, पानी। वे रिया। ने गाड़ी में बैठन लगा, इनके पानी पियो, पाछी ऊपर नाटी बोतल ले ने पानी में कर लेता गळा री बंद हुई। पानी, पानी करे, एक दिन गरुती रोई जावे, हैं? बाकी हूँ, कई पढ़ाई करी? हैं? कई पढ़ाई करी बता, मैं पढ़ाई नहीं करी। जण कई करन जा उठे? मैं पढ़ाई नहीं करी। जण पढ़ाई नहीं करी, जण क्यों जा? क्यों जाई तू? मैं नहीं जाऊँ मैं स्कूल। आ नहीं जाणो। टीचर मैं मारी। चल मारी, मजो आई। मन मजो आई। मैं क्यों जो लंबी, मैं तो आएगी। ये जो बड़ा, तो पापा लार आएगी बड़ा ही जो। लंबी कट जाऊँ, मैं लंबी जाऊँ तो नींबू मूंगा रेडी थारा। खाना ले जाऊँ। ये माला ले जाए। मैं आईफोन ठीक करूँ आया। कैमरा रे वास्ते नी लियो, मैं तो मेन वो दिखायो कोना के वो कितो फेंको पण टूटे कोनी पाणी में। जी हिमांश, इनो आगलो होदा मातो देखो, देखो, ओपड़ियो, ओपड़ियो टूट जी यार। तो अबे घरे आया हाँ, तो देखा दिया होती है, उठ गई। कुण आयोड़ा है घरे? तो देखो सा, घरे आया, घरे आया ने मेहमान आई गया था, तो बातों करन बैगा। और आज हिमू पापा रे मारे रियोड़ी है थोड़ी लड़ाई, फाइटिंग रियोड़ी है, फाइटिंग। फाइटिंग मतलब ठोका पिंजा नी करिया, खाली बहसबाजी रियोड़ी है। क्या खर्चो घणो करावे, हेंग दिन चिड़चिड़ चिड़चिड़ करे। तो देखो सा, खर्चो तो आ बात है, ब्याह भी नी करनो, सीधी बात, ब्याह भी नी करनो, कोई टाबर रहे न कोई खर्चा लागे, नी तो लुगाई लाओ जणे कई खर्चा रही। तो देखो बैठा है कि बोलो कोनी अबे, हैं? नीतर तो घणा ही लड़ो मारू। ओ हो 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 हो। टाबरा कारणो मारू लड़े, एड़ा है। तो मो भी रिया, तो हिमांश उठान दियो तो धिया ने, तो इन चक्कर में वेगी थी लड़ाया। और ज्यादा बोलूं कोनी, नी तो बड़ा रही जी लड़ायो। तो हेमुड़ो तो हेंग दिन फोन देखे, अब केवूं तो के थारी जिता रियोड़ा है, है हो? कई हूँ, बस मैच दिखाओ है ना, मैं पोथी पासू जो कोनी हुणे ने मैच देखे। कई हो? ओहो, टाइम पास करनो, मतलब घर में बोरिंग लागे थाने ने? काय? हाँ, शकल देखने लागे, बोरिंग लागे तो। काय किया? घर और ऑफिस। बोले तो यूं है कि अब कई बोलूं मैं, छोड़ो, नी बोलनी चाहिए, बार बड़ा लड़ाया रह जाए। बाकी पोला खोल दूं अब रहती। को छा रखन भूल गई मैं। बापड़ी उकड़ उकड़ ने, देखो काली कीट पड़ गई छा। छा रखन भूल गई। कड़क बन गई आज, अमलदारी वाली छा बन गई है, देखो थे। ओ हिमू पापा, अमलदारी वाली छा बन गई आज। अमलदारी पिया के छा? अमलदारी और छा चाहिए। आ छा पीवनो मजो आज कड़क बन गई एकदम। छींज गई अच्छी छा। लो, लो सा। ओ हिमू रे पप्पा, लो छा पी लो। देखो नी, डुलिन, डुलिन देखो नी। लो छा। कैट नहीं, बंद लिख के बता, बोला मैंने। एन होमवर्क है। एग्जाम है, एग्जाम का लिखी, मम्मी री टोंग अन पापा री टोंग लिखना है। देखो इतनी तेज बारिश हुई है कि देखो अटे पानी भरीज गयो है। ओ भाई, देखो पानी काई भरीज्यो है। देखो भाई, तालाब भरीज गयो, मैं बताऊँ थाने, रुको। देखो थाने, देखो मैं कितो पानी भरीज गयो। हेमू पापा अटे गाड़ी रखे, पानी भरीज गयो, देखो। देखो, इतो पानी भरीज गयो, देखो तालाब। लाइट रे अंधारा वजह शायद दिखे कोनी, देखो फुल पानी भरीज गयो। वो देखो तालाब और तालाब, वो देखो। वो देखो, अठीन सामान पड़ियो हो एक्स्ट्रा जो भी थो, वो भी सब डूब गो। अठे हेमू पापा गाड़ी रखता जटे फुल पानी भरीज गो। हेमू पापा, ओ हेमू पापा, ठेठ ते गाड़ी रखो के वटे पूरो पानी भरीजोड़ो पड़ियो। हाँ देखो, नी दिखे अंदर हूँ, फुल भरीज गो। ठंडा है, पूरो भरीज गो, नाडो ही नाडो। हो, दिया हुणा रो नाम नी ले रही है दिया। आज दिया हुणा नाम नी ले बस। इन पापा देखे मैच और दिया आज टाइम पास ऊपर टाइम पास करिए। टाइम करी देखो 11 बजी, थोड़ी देर हुआ देखो। और देखो 11 बजी थोड़ी देर हो। और हिमांश जी आज बेगा गुड़गा, हिमांश जी रो रेगो आज एक्सीडेंट। देखो, दिखाऊं थाने, हिमो रे लागी आज। ओ देखो, इण पग रे लागी। अरे, इने अब खोल दूं, थोड़ी हवा लागी, नी तो पैक पैक रही। तो इण भळे हवा नी लागी, गिरे रे जी। थोड़ी डिटॉल लगाई थी। के मारे पट्टी कर, पट्टी कर, पट्टी कर, खुलो रह जे तो सही है, थोड़ी हवा लागे। के मने डॉक्टर कने लेन हालो। आ देखो नी कितनी लागी, नख रे कने लागी अठे। आ देखो, अठे लागी और अठे लागी, दो जगह लागी बेचारा। आ देखो, आंगली च कटगी छोरा री। इने कितो ही केवा के तो ही मस्ती करी, थोड़ी देर छो खुलो। देखो, हुतो है। हुई गो। और इन साइकिल भचेड़ा खावे। दिन में 10 बार हेटो पड़े, इने केवो, "मोन जा भाई, मोन जा भाई," जो सेवट ओंगली भोंग दी। अने इन देखो मेंढकी हुए ज कोनी। और हिमू पापा मंगाई आइसक्रीम, अब आइसक्रीम आ रही है। काई रियो? ऑर्डर ही नी करे। ऐसे जने झूठ क्यों बोले? उम्मीद देने क्यों बैठे? जणो तो मैं बैठी हूँ, मैं आइसक्रीम आवे। वाह ओ वाह, भरोसा बे पाड़ा ही। कितो झूठ बोले हिमू पापा, कायो? अन मैं कहना कि इण वास्ते टाडी रियोड़ी। मैं क्यो आग बंद आइसक्रीम खाए नी, मैं जाऊँ, मारे कोई देखे, एक दिया काजल मारे लागी। मैं क्यो आइसक्रीम खाए नी, कमरा में जाऊँ, पर दिया ने होण दो, मैं ही जाऊँ। आइसक्रीम में बाहर जाऊँ। हाँ ना, अबे क्या ऑर्डर ही कोनी री। बारिश बरे जको कई क्या नी, ऑर्डर नी री। केड़ा हो थे हिमू पापा, भरोसा री बे पाडा लावे, जिनाली बात रेगी सा। तो ब्लॉग अठी एंड करा, नींद आवे अच्छी। देखो, आंखें नींद भरियोड़ी है। फोन लाऊं जाऊँ तो आईफोन पर करे काई, बरसात बरती जण फोन लाऊं गया कोनी और पाछो फोन ही नी आयो कि भाई फोन हाउल रियो कि नी रियो। इन वास्ते तो अबे कल ठा पड़ी फोन हाउल रही, कई बात है। तो ब्लॉग अठी एंड करूँ सा, अब नींद आवे, अब गुड़ जाओ, हुआ से लागे सा। Good night, bye bye.